के करेगा, न्यू बता। के बात होगी, फांसी टूट गया? तेरे बुरे टाइम में तन्ने साथ दिया, तू न्यू नाटण लाग रहा सै। ए, ये चोंच ना बंद कर ले माँ, ठीक है? ना तो उतरया जाता और ना चढ़या जाता। ए बेबे, जवानी ठीक रह सै, यो बुढ़ापा तो आँख्यां तै कमजोर करे। इब दिखण भी कम लाग गया, कित पावैगा ओ दलबीर। ए वो रहा। ए डट जा बेबे, कदे सींग ला दे, आड़े उथल कै पड़ जा। ओ दलबीर। आजा मेरे आजा। आ तै गई, राखेगा तै। ठीक सै तू? हाँ, ठीक सूं। न्यू क्यूकर बैठ्या सै आड़े? बस ये देख रहा था, कोठिया उतरे, तोरी उतरे। ले। पड़ जाए बालकां की सब्जी। ना, ठीक सै। घर की देसी सब्जी तो देसी ए हो सै। ऊं तो नरा जहर गेरै सैं आजकाल। बता दे, पर क्यूकर आणा हो गया? आणा तै के, आ तै गई, वे रपिये लिए थे दलबीर, के बावड़ाणे कोन्या के, हैं? अरे, एक बात बता। हाँ। मैं भाज के जा सूं गाम में तै, दे दूंगा। मन्ने के न्यू कही सै तू भाज के जा सै, पर टाइम भी होता होगा, तन्ने न्यू कही थी, अक छोरी ब्याहूं सूं दे दे। मन्ने के ब्याज मांग्या? अर मेरा हक भी ना था? गरीब का सहारा लाणा चाहिए, अर वो मन्ने लाया। अरे, वो तो काम तन्ने ठीक करया, पर थोड़ी सी समस्या में चाल रहा सूं। इब धान धून लुआए हैं, पर अक्टूबर के महीने में धान आ जाएंगे, तेरे धान आंते बेच के मंडी में और तेरे पक्कन दूंगा। एक दो किल्ला और बढ़ाया सै दामां पै। अच्छा। हाँ। सुण, तन्ने गेहूं का नाम लिया, मैं के आई, मका नरम माणस सै, अर कोई बात ना। पर देख, ब्याज मांगू तै मैं भूंडी लागू, पर तू मूळ मूळ बावड़ा दे, अर सुण ले बात। कत्ती तेरा मूळ मैं कत्ती राजी राजी बढ़ाऊंगा, हैं? उसते पहले मर गया तो देख, पर कुछ कह नहीं सकता, हाथ जोड़ूं सूं। ना, ताई टाइम दे दे मन्ने, कत्ती एक एक रुपया तेरा दूंगा। मरणा जीणा तै के अपणे हाथ में सै, उसके हाथ में सै। पर देख, तन्ने न्यू बेरा सै, तोड़ा तै मेरे क्याहें का कोन्या, पर छोरे बहुआं तै मन्ने भी जवाब देणा पड़ै सै। उनने न्यू बेरा सै, बाबू की पेंशन कितनी आवै सै। जब रिटायरमेंट आया, उनने न्यू भी बेरा था कितना धोरै ल्याया। देख, मन्ने भी बुढ़ापे में दो टूक चाहिए सै। तू घणे नहीं, थोड़े थोड़े दे दे, तेरे उतर जांगे, मेरै न्यू शांति होगी, अक ले सै सै दे देगा। ठीक सै, पर वो बुढ़ापा पेंशन दे दिया करूंगा तेरे ते, हैं? देख, मन्ने 3000 करके तेरे पे कुछ रह जाएंगे, वे धानां में पूरे कर दूंगा। देख बेबे, न्यू कहा करै, गरीब का सहारा दे, वो माणस हो सै। ना, पर मन्ने भी दो टूक खाणे बालकां धोरै। देना भी चाहिए। हाँ, ठीक सै तै, तावळा ए दिए। ना, तावळा ही दूंगा, तावळा ही दूंगा। हाँ। एक महीने की पेंशन आती है ना, 3000, तेरे तै न्यू के न्यू दे आऊंगा। थोड़े थोड़े दे दे, मैं न्यू ना कहती कती वो कर दे, गुट्ठा दे ले अपणे, पर मेरा भी न्यू हो जा आगे। ठीक सै। हाँ, और तेरा बोझ हल्का हो जा। हाँ। ठीक सै ना? ना, ठीक सै। करिए, तेरी दया हो। कर दूंगा, चिंता मत करे। न्यू सोचै सै कदे दलबीरा पहले किते भाज बूझ जा, मर जा, मेरे रुपये मारे जाएंगे, पर मैं इसा काम होण कोन्या दूं। भगवान ठा ले तो दूसरी बात है, ना तो एक एक रुपया दूंगा अपनी भाभी का। ले माड़ा पुदीना लेकर थोड़ी चटनी कूटूंगी। आए, इस बेल नै तो सारा पुदीना दाब लिया, फैलण नहीं दिया निकम्मे नै। ले शकरकंदी की बेल है माँ, शकरकंदी की। के शकरकंदी खुआवैगा यो? पुदीना नहीं होया, चटनी खा लिया करते, मन्नै तो कम लाग्या करै पुदीने की चटनी। पड़वाऊंगी। के पाड़ू पाड़ू कर रही है माँ? ए भाई, ये के शकरकंदी की बेल आज, देख सारी चीज दाब ली बेटा इसनै, पाड़ दे इसनै बेटा। क्या मना शकरकंदी आखी, ये खेत खाता में चाल्या करै बेटा, ये सारे घर में फैल जाएगी, कदे तू न्यू मानना ना। बढ़िया लागै, हरियाली की हरियाली हो रही है माँ। तू बता, पुदीना किंघा नै फैल लिया? अर चटनी मन्नै तो इतनी बढ़िया, तीसरे दिन बनाऊं, तम ना खाओ तो बेशक, मैं तो भाई बढ़िया लागै मन्नै चटनी। के ज्ञान होया कि ना राम तेरे दस्ता में? मेरे तो माँ और बत्ती लाग गए। ठीक है। और बत्ती लाग गए। हाँ। डॉक्टर के तै दवाई लिया। दवाई कित तै लियाऊं? मन्नै तो सांस लेणा मुश्किल हो रहा है मेरा तो, कित तै जहर के रुपये ल्या के दे दे। इसे मारूंगी निकम्मे कै, रिकॉर्ड बात बोली है। और के करूं, मरण का राह हो गया मेरा ते। के आग लागी, कती से चाले पाड्या तू, मेरे मुंह आगै ओड बड़ी बात करण लाग रहा। जै मैं हाथ घालूं, उहे में टोटा घल जा है। ये वो खुम्बिया का काम चालू करया था, उनमें बीमारी आगी, साइड सुट गेरया, वो टीन टप्पे गेरे हैं, तन्नै बेरा कै लाख रुपये लाग गए। अर मन्नै तो सारे ठा के ला रखे थे बरमाई के। सारे कामां में फायदे भी ना होया करें, कदे नुकसान अर कदे टोटा। बात सुन ले, टोटे नफे चालते रहा करें, अर ओड ओड बात नहीं सोचा करते, जो तन्नै कह दी, ठीक है? फिर मरे तो कुछ हासिल हो जाएगा। न्यू कर, मन्नै बरमा वो मेरा दाब ला रहे हैं रुपये देण की, मन्नै न्यू चिंता हो रही कित तै दूं। ठीक है भाई। जी पे तो ब्याज पे तो ले रखे थे ना, मेरा तो वे न्यू कहे, बोला भाई चाहे तो घर नाम करवा दे, अर चाहे भाई तन्नै थाने में पकड़वावांगे, तू हो रहा फ्रॉड, म्हारे ले रहा है मजे, ठीक है। चार हो गए भाई, कती है। अरे, उनकी ओड बात कई कीमत होगी रे। बरमा। घर ताईं पहुंच गई बात। घर ती बात पहुंच ली, मारण लिपटन झपटन की भी हो ली, ठीक है, सारा सब कुछ हो लिया। इब तै बस मेरा मजा ना मैं तो सुनाऊं ने। ना तू के सुनाओगी, भूंडे आदमी है, ठीक है, तन्नै ना बेरा वे की ढाल के डिफाल्टर बालक सैं। हंगे तक का कहना, तो रलवा लिया तो अपने साथ है, हैं? अर इब भी तेरा इसी दाब ला रहे हैं। बेटा, दे देंगे सर, हाथ जोड़ ले, अर एकदम हथेली पे सर न्यू कर ले ना माँ। अरे माँ, हाँ। इन्हें कह दे, या अपने घर तै लिया होगी, यानी बाबू धोरे तै लिया होगी, अड़ी भीड़ में काम आया करे। अरे बेटा, इसके घर क्यां का ब्योंत, तन्नै भी बेरा, मन्नै भी बेरा। मेरे ब्योंत बेटा, मैं मारता तो कोन्या, दे दूंगा, के गेला तो व्यवहार होगा, लिया होगा, ओड बड़े गाम में किए गेला कोन्या के। देख बेटा, मेरी तो कती वो नहीं कहती आत्मा अक इस पै रुपये मंगवाऊं। इब तन्नै बेरा माँ, मन्नै तो मेरे गाम में तो रुपये मिलने ही कोन्या, मन्नै किए पे ते। इन तू ए कह दे ना। मन्नै ना बेरा, मन्नै तो आवे शर्म बरमा, तू ए कह दे, ठीक सै, मैं जाऊं सूं अपने उड़े ऑफिस पे जाऊं हूँ। बेटा, तू ए कह के देख ले। मैं बरमा कहूंगा तो फिर आर पार की कहूंगा, ठीक सै? हे बावळे बेटा, आर पार की कह्या करें। इब हाथ तोड़े पां तोड़े, प्यार तै कह के देख ले ना तो फिर। बरमा मेरे ते, मेरा हो रहा दिमाग खराब, ठीक है? तन्नै बेरा पहला ही। ठीक सै बेटा। हाँ। तू अपने दिमाग ने ठीक राखी, मैं बूझ लूंगी। अर कती दाब दे के कहूंगी बेटा, ले आई ठीक सै, अर ना तो के मैं फांसी दूंगी उकर। ठीक सै? ठीक सै बरमा, कर ले। दाब तो पूरी दूंगी। पूछ ले, हैं? हाँ। ठीक है, मैं फिर जाऊँ हूँ, हैं? ठीक सै बेटा। बोलूंगा, बतलाऊंगा उन तक कि मैं टाइम दे रखा आज का भी मन्नै। ठीक सै बेटा, कह दिए 10-15 दिन का टाइम और दे दिए। ठीक है। आज जागी तो आज चली जाएगी। तड़का जागी, तड़का चली जाएगी। अरे ना किसी ले आओगी, दाब दूंगी। ठीक है बरमा। ते कितने तक करो, अपनी छोरी, अपने बालक ताईं सब मरे हैं, वो क्यों ना करेगा? हाय मीनाक्षी। हाँ माँ। बेटी, ये लत्ते वत्ते के तू रोज मंडी रहा प्रेस का है। फिर माँ प्रेस तो मांगे, के बात होगी? एक क्यूकर बताऊं, मेरा मुंह भी ना पाटता बेटी, अर बताए बिना बात जरी कोन्या। तन्नै बेरा सै ना, कर दी बंद या प्रेस। हाँ, फेर कर लूंगी मैं, तू बैठ जा। न्यू कर बेटी, तू तेरे घरां जा। हाँ माँ। अर तेरे बाबू पै 4-5 लाख रुपये ल्या बेटी, न्यू कहता 5 लाख तो चाहिए, चाहिए। बाबू पै 4-5 लाख रुपये? हाय माँ, न्यू क्यूकर कह सै, न्यू बता मेरा बाबू कितना करेगा माँ? तन्ने कहण तै पहले हम सोची भी कोनी, तू के कहण लाग रही सै? ए बेटी, वाए बात सै, हम भी लाचार सां, सोची तो सै मन्नै। भाई, ब्योंत तो ना दिखता मन्नै भी, पर तेरे बाबू का व्यवहार सै, गाम में तै के धोरै लिया होगा बेटी, देणे सैं हमने। ए माँ, न्यू बता क्यां में चाहगे? बेटी, वो कुम्भी का साड़ी सूट पर इसने कति घणा टोटा हो गया, कई लाख में पाणी फिर गया। अर फेर जो ये साझेदार थे, उनकी गेल्यां तड़क भड़क होगी, वे अपणे रुपये मांगै हैं। हाँ, ज्यां तै चिंता में रह सै सूरज। मन्नै है ना। अर तो बेटी, देखे, वाए बात सै, अपणे आदमी के दुख में ना पड़ेगी तो और के में पड़ेंगे? माँ, दुख तो मन्नै भी सै, वो दुखी रह ना, मैं भी दुखी हो जा सूं। पर न्यू बता माँ, गरीब तो मेरा बाबू, अर व्यवहार की बता दूं, मेरे ब्याह में भी रुपये ले राखे सै, न्यू बता, अर वो भी ब्याज पे, अर वो कितना ब्याज देवेगा? बेटी, ये चाहे तेरे ले राखे सै ना, वे भी हम दे देंगे, पर इब हाल में तू जाकर ल्या दे, ठीक है? उनमें भी जोटा मार देंगे हम। हाय माँ, मार दोगे? हाँ, उनमें भी मार देंगे। अर बेटी, उनका गांव में व्यवहार बढ़िया है, ब्याज पे मिल जाएंगे, उन्हां मिल लेंगे तो। बेटी, तू ल्या दे, ब्याज सुधा हम तावले दे देंगे, 5-6 महीने की कह आइए। फेर माँ, और किते जुगाड़ नहीं बैठे, किते लोग धोरै सी पूछियो तमने। मका लोग धोरै सी बैठ जाता। ए बावली बेटी, मेरे छोरे का मुंह ना पाट्या तेरे तै कहण का। ठीक, उसनै भी बेरा सै थारी घर की स्थिति का। और किते बैठता तो क्यां नै मैं तन्नै दुखी करती मेरी माया। चल ठीक सै माँ, मैं न्यू करूँ, एक दो काम रह रहा सै, वो काम कर ल्यूँ अर फेर जाऊंगी। बेटी, वो काम वाम तो मैं अपने आप कर लूंगी। तू मेरी माया यो काम कर दे, इसतै बड्डा कोई काम नहीं म्हारै। चल ठीक सै माँ। हाँ। मैं इब्बे जा सूं तै। इब्बे जा। तैयार होके। तैयार हो ले। हाँ। और इब्बे जा। ठीक सै माँ। हाँ, ये मान तो गई, मैं तो 1% भी न्यू नहीं थी अक बहू चली जागी रुपये लेण। पर बेबे, वाए बात सै, हाँ, मेरे बेटे में आत्मा फंस री सै, अर जमा दया करके हाँ भर ली। ये बेबे मिल जाओ, फिर वाए बात सै, दे देंगे। आज ना तो 2 साल पाछे दे देंगे, तो कही सै 5-6 महीने की, जीजी, साल 2 साल भी लाग जा, दे देंगे। बाबू तो सो गया सै। बाबू, बाबू, हाँ। सो गया सै? क्यों करे एकदम है? बाबू, बस याद आ गई थी। ना, कुछ नहीं, हैं? कोई ना बाबू, आगी बिना फोन करे, के हो गया, अपना घर सै। अर याद आगी। हाँ। अब और चाल बाबू धोरै चाल। और तो कुणबा राजी सै? हाँ बाबू, राजी सै कुणबा तै। ए, और के बात है? हाँ, ए, के कहूँ, मन्नै तै कहते आणा भी उलगता आवै सै। आगे पाँ धरूँ थी अर पाछे नै जावै थे, पर बेबे आई के बात बेटी, न्यू मुंह करके बतलावै सै अपने आप पे? आई हूँ तो बात तो करनी पड़ेगी। कुछ ना बाबू, मैं न्यू कहूँ थी। खोल के बता दे अपने बाप नै। हाँ बाबू, खुल के बताऊंगी। मैं न्यू कहूँ थी, हाँ। सूरज ने जो काम नहीं शुरू करया था, क्या था? वो खुंडिया का। खुंडिया का? हाँ, वो अच्छा। काम में जितना सोचा उतना चाल्या कोना। अच्छा। अर ना रुपये हैं किमे डूबे गए, न्यू मान ले, किमे तो ब्याजां ठा राखे थे, किमे लोग धोरै तै ला राखे थे। अरे बाबू, वाए बात, रुपये की जुट पड़ गई सै। अर तै बाबू, वाए बात है, उड़ै तै सै नी, अर तै मैं तो बाबू तेरे धोरै आऊंगी। ठीक है बेटी। 5 लाख रुपया की जरूरत सै बाबू। ए बेटी, किस आस तै आई तू? हैं? ओ तेरे ब्याह के राह उतर लिए बेटी, हैं? तेरे बाप धोरै कड़ै रुपये सैं? बाबू, मन्नै बेरा सै मेरे ब्याह के इब्बे ना उतरे सै। फिर बाबू मैं के करूं? न्यू बता, जब मेरे सासरे आले न्यू बोले घर तै लिया, अर बाबू मैं घर तै तो लेण आऊंगी ना। एक काम कर ले बेटी। हाँ बाबू। तेरी ताई की और तेरी बात करवा दूंगा मैं, हैं? तेरी ताई दिया करे ब्याज पे, और फिर उनके दे दियो टाइम पे। बाबू देख, वाए बात सै, ब्याज पे तो औरां के ना ले राखे सै, अर ताई तै मैं के बात करूंगी बाबू, तू बात करिए, न्यू बता। अरे बेटी, कोशिश न्यू करे, बिना ब्याजा हो जा तो बहुत बढ़िया बात है। इस दुनिया के ब्याज तारांगे बाबू, किस किस का ब्याज तारांगे, न्यू बता। बेटी, वा थोड़ी लालची सै ब्याज की, हैं? अर तै न्यू करिए, थोड़े थोड़े करके दे दियो। फिर आगे ब्याज कम होगा। ना बाबू, भगवान ने चाहे बढ़िया काम चल गया ना, बेटी, तो पूरे रुपये दे देंगे। खूंबिया का एक बहुत जरूरी ना, अपना और को धंधा पकड़ लेगा बटेऊ। कोई ना बाबू, उसमें तो न्यू हो सै, बरकत हो जा तै इतनी हो जा सै। अरे बस शुरू शुरू का काम सै बाबू, थोड़े बहुत रुपये लाग गया कर, आगे बढ़िया काम चल जाएगा। न्यू ना बेरा चल गया के लापरवाही तै नुकसान होया सै, आगे वा लापरवाही ना होगी बाबू। ठीक सै। काम तो सीखे तै आओगा। हाँ, अपनी ताई तै कर लिए बात, बतला बाबू, मेरी ताई तै तो तन्ने करनी पड़ेगी। ठीक सै, मैं बतला लूंगा। हाँ, मैं तेरी गेला चाल पड़ूंगी बाबू। हाँ, मेरी गेला चाल पड़ियो, दवा दूंगा मैं। ठीक सै बाबू, फिर पहले न्यू करूँ, मैं चाय बना ल्यूँ, तू भी पी लिए और फिर चालांगे। ठीक सै, मेरे हाथ की चाय पी लिए, अपने हाथ की तो रोजे ना बनावे सै बाबू। ठीक सै। ठीक सै बाबू, बना के ले। बालक गए घूमण हरिद्वार, हैं? और मेरा ये एकली का ओड बड्डे ढूंढ में जी नहीं लागता। बता के करूं? को पानी पकड़ाणिया ना, को और के मैं ना। Our new कहे ही बता, मैं एक हफ्ता और लागेगा। अरे एक हफ्ते में तो मेरी अर्थी बंध लेगी आड़े। राम राम भाभी। ओहो, देवर राम राम, आज बैठ जा। ताई राम राम। ए, मीनाक्षी, तू भी आ रही सै बेटी? हाँ, आ गई ताई। नमस्कार। ठीक सै तेरा घर बार है? हाँ, ठीक सै। बैठ जा बेटी, या कुर्सी ले। आई भाभी। हाँ, दिलीप। अच्छी मेज पे पां धर के बैठी है। यो तेरे भाई का है सै, वो है जोड़ गया था, जो जोड़ गया। ताई, हैं? ऊपर और भी सुथरा बना लिया। आए और बेटी, तेरे भाई ने बना दिया, हैं? ये ताई पार्टी, पीछे वाली पार्टी सै। दलबीर की बात मारा सै, न्यू था, लगे लुगे का आ गई, अच्छी धरती थी, हाँ। हो गया गुजारा। ये ताई बढ़िया सै। ठीक सै, हम तो होए में साझा हो है, बड़े होए ने। ना, न्यू तो तू बात स्याणी कह सै, होए में तो साझा हो सै। ठीक सै। ले, मैं पानी पात ले दूं एक बार। पानी लिया। अरे राम रे। कोन्या दलबीर, एक बड्डे जवाब देण लाग गए। छोरी ने बता दे, या ला देगी, तू बैठ जा। कोई ना, छोरी ने इतना हेर फेर कोन्या, इब ले आई मैं। न्यू तो डग डग सारे काढ ली सूं मैं। बाबू। हाँ। पूरे पाँच की करिए, कदे कम की करे, चाहे दाब भी दे दे ना। पाँच ही, पाँच ही कहूँगा बेटी। अगर मेरी ताई ने दाब भी दे दे ना, कम कर ले, तन्ने कह देना पाँच तो देने पड़ेंगे। ना, पाँच की कहूँगा। हाँ। फिर दे दियो तो भाजी ते इनकी। बाबू दे, मेरी तो सासू। भगवान करेगा बढ़िया रोजगार चलाओगा सारा। मेरी सासू तो बल्कि न्यू बोली, बाबू, अगर जो तेरे बाबू के रहे, वे भी दे दूंगी, तू चिंता ना कर। ठीक है, बाबा। न्यू कहूँ थी बालकां ने, हाँ। एक काम आली ल्या दो। इब कोन्या बसता। तेरा पीसा सै, भरते तो और के लगा दे काम वाली। हाँ, न्यू एक कहूँ थी। 2-3 हजार रुपये में। इब ये तो झाड़ू पोछा कर जाया कर, इतना रोटी आटी टुक्का भी कर जाएगी। ये तो फिर न्यू सै बाहर भीतर जाए रहे हैं। नौकरी पेशे का काम, एकली करके मैं पाछे तो हो गया तो बेटी कौन संभालेगा? सही बात कह सै ताई, भगवान इसा क्यों करे ताई होवे, मैं तो मेरे ताई ठीक रवे। ये बेटी रुपया भी सबके ना होता, रुपया तो बतेरा, हाँ। पर एकली का पाछे तो हो गया तो कोई ना। अरे भाजाई, गढ़, हाँ। न्यू कहूँ था। हाँ, सुना। इस छोरी ने 5 एक लाख रुपये चाहिए हैं। देख, नाटियां मना देने पड़ेंगे। आओ दलबीर, तने शर्म आई? मैं तै ना कहण तै जिब हो रही थी, तेरे घरां जब मैं रुपये लेण गई, तने कट दे ही मेरा कति टणक सा तोड़ दिया, बोला मैं के कित भाज के जा सूं, और तू आज फेर आ गया, हैं? मैं अपने ताई ना आया, जो छोरी ताई आया सूं। ताई मन्ने चाहिए है, जरूरत सै। ठीक है। बेटी, बात तो तेरी ठीक सै। इनको हो गया खूंबिया में घाटा। अच्छा। हैं? हाँ, घणा घाटा हो गया। ना तो ताई ब्योंत तो तने बेरा ए सै। ना ब्योंत तो बेटी सुनी सै, तेरा काम सै बढ़िया, ब्योंत मैं कह रखी सै। हाँ। पर दलबीर, एक बात बता। मन्ने तो तक दाना ही कह रखी सै। हैं? तेरे दाना पक्का दे दूंगा। ताई हम तो तगाजे तै कोशिश करांगे, तगाजे तै। ए बेटी, तेरी ओड़ का तै न्यू सै पेटा सा भरे सै, पर जो इसने भाग तै दे रखे सै ना, तूने बता, मन्ने भी छोरे बहू तै जवाब देना पड़े सै। ए ताई, मेरे बाबू के रुपये की भी चिंता ना कर तू, तगाजे तै, वे भी तगाजे तै आ जाएंगे, तू मेरी जबान मान बस। ले दलबीर, छोरी कह सै ना, तै दे दूं सूं, ना तै देण नै तै जी करता नहीं कती भी, साची बताऊं सूं मैं। ठीक है? सै बरे। हाँ, ठीक सै। हाँ, पाछे तै कह ले, तो छोरी आगे मन्ने तरा सुना गई। सही कहूँ हूँ, छोरी का मामला सै, अर 10 पै सुन भी बड़ो ठीक सै इसका, जा तै दे दूँ हूँ, ना तै साची दे दे। कत्ती तू तो चौनी मांगण आ जाए ना, तो वा भी नहीं दूँ मैं। अच्छा। ए ताई, हाँ। चोखा भर ली तन्नै मैं। सारे दिन एक से ना होते भाभी, मेरी कदे भगवान सुनेगा। सुनेगा देवर, मैं न्यू ना कहती, भला अच्छा न्यून सै तो सामने न्यून सै, ठीक सै, पर माणस है ना, थोड़ा थोड़ा कर गल ये देख, वार मत करे, मन्नै खेत में जाणा सै, हैं? अच्छा। ताई। हाँ बेटी। फेर सुन, बिना ब्याज जाए कोशिश कर लेना। देख फेर दलबीर, एक कौल जरूर करूंगी, पहले मैंने बिना ब्याज दे दिए, पर इब बेटी मैं ब्याज जरूर लूंगी। सू सू करूं, इतना सुसरी कह दूं, मन्नै भी छोरे बहू तै जवाब देणा सै, ब्याज बस का हो देणा, तै ल्याऊं रुपये अर ना तो कती। ए ताई, फेर करड़ा करड़ा ब्याज ना लाइए, इसा सुहाता सुहाता ताई ला। बेटी, जो गाम का साझला सै ना, दो पे दूंगी। ठीक सै, ताई, जी और आला मन्नै देवेगी ताई, छोरी सूं के मैं कम कर ले। गाम का तो है 2 रुपये सैकड़ा, तू न्यू करिए 1.5। हाँ ताई, देख, छोरी का तो थोड़ा कम ही होया करे। दलबीर घणा दाबण लग गया। मेरे तो खेल री सूं, बड्डी हो री सूं, ये मैं समझ ले मेरी भी। ताई ताई रखा करती, और न्यू भाजी आया करती। ए ठीक सै बेबे, तू 1.5 दे दिए, पर महीने की महीने मेरे उल्टे लिया, लिया, लिया भाभी। ताई तन्नै बेरा मेरी माँ नै तो जाए कैसा जब फिर अपनी भाभी नै हरिद्वार नुहा के ल्याऊंगा, सावन का महीना चल रहा है। डट जा, इसी जाण की होए तो तेरे बालक जा रे, मैं चली जाती, एकली सूं तू ना भी बालकां ना लेंदे फिर दोनों चल लेंगे। हाँ, चलनी तो तेरी गोद में कोन्या, ये कॉलर ठीक ना करे जाते। जा मन्नै। मजाक करण लागी तू तो। ए ताई, के तो कम ही है। ताई, मन्नै तो तकाजा सै, अर तू मेरी कती माँ बरोबर सै, थोड़ा कम ला कर तेरे टाइम पर रुपये दे दूंगी। ना, ठीक सै बेटी। और देख, न्यू बता दे कितने एक दिन में उल्टे दे देगी? ताई, महीना 1.5 महीने में तो दे देंगे। ठीक सै? ठीक सै बेटी, तू तो 1-1.5 महीना कह, पर मैं 2 महीने दूं सूं तन्नै। ठीक सै। 2 महीने में ब्याज रुपये मेरे घर आणे चाहिए। ठीक सै ताई, आ जाएंगे, भगवान इसा करेगा जुगाड़, अर तेरे रुपये 1.5-2 महीने में, दो तो पहले मैं दे जाऊंगी मैं। हाँ ना, ठीक सै बेटी, ते जुबान तो तै फेरिए मत। ठीक सै ताई। हाँ, ले आऊं सूं। ए राम रे, ले छोरी की जात सै, दे दूंगी। मान तो गई, हैं? और तू अपने रुपये की चिंता ना कर, तेरे रुपये भी हम कर देंगे। तू इतनी साधन लाग रहा है कि तेरा इतना भी ना करांगे। और हमारे चाहे राम राम तो दे दिए, पर तेरे पूरे दे देंगे। ठीक सै। ए बेटी, कौन है? बुढ़ापा आ गया। ए ताई, बुढ़ापा तो आवेगा, न्यू बता। ले दलबीर, गिण ले मेरे पूरे 5 लाख सै। अरे, हाँ। विश्वास भी कोई चीज होती होगी। रुपया में तो कोई कौन सा घाट दी होगी? सुणे, रुपया का कोई माँ बाप नहीं होता, आड़ै बैठा है तो मेरी जिम्मेवारी सै, चौखट तै बाहर हो गया ना, और फिर गिणे तो मैं मानूंगी नहीं। ए बेबे, भोला ए काम कर दिया दस्ताने छोरे गेल्या। ले बेटा, चा मैं पाणी गेर के ल्याई सूं। अर फर्क लागेगा, तेरी दादी यो दवाई बताया करती। अर एक काम और करूंगी। के करेगी बे? बेटा, थोड़े चून में घी गेर कर ना, उसकी रोटी बना कर खुआऊंगी, 100% आराम लगेगा। ठीक सै, तू भी न्यारे न्यारे तजर्बे करे जा। तेरी दादी के सिखाए और तजर्बे है मेरे खुद के। एक भी ना छोड़िए जब मेरी दादी वाला तजर्बा। अरे जब काम आवा यार देसी दवाई। ये आ गई मीनाक्षी। हाँ माँ, आ गई। बन गई बात? माँ, बन गई बात है। मेरे बाबू ने कितना ना कितना तो बात बनाई। मेरे बाबू धोरै तो के रुपये थे, फिर मेरी ताई धोरै लिए। वाह बात सै बेटी, कह आई होगी 6 महीने में देंगे। ना माँ, 6 महीने की कहती तो वा क्यों देवे? मैं तो 1.5 महीने का नाम लियो थी, पहले बोली 2 महीने में दे दियो। ले बेटा, अपने जी जो दुखी कर रहा ना, उनके दे दिए। अरे माँ, ब्याज तो की कर रही है? न्यू बता। ब्याज पे है। ब्याज पे कितने का ब्याज? 1.5 रुपये सैकड़ा। अरे एक बात बता माँ। हाँ। मेरे वो कर्जा, कर्जा पाटेगा, मैं दूंगा कड़े तै? बेटा, ये तो देने पड़ेंगे। कोई बात ना, 2 महीने की कह आई, साल में दे दे, 6 महीने में दे दे, इतना डट जाया कर आदमी। मेरे पे न्यू ना दिए जा, ठीक सै? दिए जाएंगे, सब दिए जाएंगे ना, मेरे पे ना दिए जा। न्यू क्यों कर बात करो, मेरे बाबू ने रुपये अपने भी ना दे लिए हैं और ऊपर से ये और ले लिए, वो के करेगा न्यू बता। के बात होगी, फांसी टूट गया? तेरे बुरे टाइम में तो उन्ने साथ दिया, तू न्यू नाटण लाग रहा सै। ए, चोंच ना बंद कर ले माँ, ठीक है? पहले है कि मैं माँ। दिमाग खराब हो रहा है मेरा। ए बेटा, इसी गलत बात ना कही थी इसने। एक 4 लाख रुपये। 5 लाख सै। 5 सै। 5 ले आई होगी, फिर क्या धरती धोती कर दी, ठीक है। इतनी 5 लाख के ऊपर एक तस्वीर भाव था, 5 लाख ल्या दे, 5 लाख ल्या दे, अरे तू का 5 लाख तो ले आई होगी। के दे रहे हैं तेरे ते? नो मान ले, दे दिया, ठीक है। ब्योंत के हिसाब तो बतेरा दे राख्या, वो भी नहीं, कर्जा पूरा हो लिया मेरे तो बाबू का। कर्जा, वो भी ब्याह कर्जे पे ठा के बह रहा कि तू। ए बेटी, या बात झूठ कम डराया करे। ठीक है, कस बेटी, देख, म्हारे घर के हिसाब तै ना तेरे बाप ने कुछ नहीं दिया। अरे अपने मन का के समझाना, तू कह दिए तेरे बाप ने, न्यू मान ले तेरे तो दहेज दे दिया यो। आए माँ, तम देखण गए थे ब्योंत, तमने देख्या होगा, तम उसे टाइम नाट जाते। बेटी, वाए बात सै, जो कर्म ना बन कर रहा करे, अरे आप दे देगा, कर देगा, क्यों सोच ले रही है? खा ले रोटी पानी। कोनी करे, अपने तो उस पर करे ना जाए। ठीक सै माँ, मैं रुपये दिया हूँ। 5 लाख तो करने पड़ेंगे। इब्बे दे दूँ। एक ही गला क्यों जुड़ मारते, तरफ दे दिया ना। जा। खा ले बेटी रोटी पानी। के रोटी खा लूं? हाँ, ये बैग ने भी बगाएगी, बगाए जागी बेबे। छोरा भी सच्चा ही कहवै है, हाथ तोड़ पाँव तोड़ बोला, ब्याज पे दिए सैं, छोरी का रुपये दिए तब जिब भी ब्याज पे। अरे वाह बात सही, पर मूल देन का भी होत नहीं, छो तो उठेगा। हाँ, है, इनने तो मेरी कति बांह तले की काढ़ दी। देख मेरे खसम के काम हैं, जब तक मेरी सासू भी राजी, बोल बोल के, बोल बोल के बेटी लिया, अर मैं ले भी आई। अर मेरे बाबू ने मेरी इतनी राखी, इतनी राखी, अपने रुपये देने की इतनी चिंता थी उसके, फिर भी न्यू बोला, ठीक सै बेटी, कोई ना, चल, तू के नाराज देखी जा, जब भी ताई धोरे रुपये दवा के ल्याया है, इब यो नाटण लाग रहा सै। और मेरी के तनख्वाह है जो मैं दे दूंगी, देने तो इन्ने पड़ेंगे। और यो ही नहीं देगा तो मेरा बापू गांव में के मुंह दिखावेगा? इन्ने एक बे भी न्यू ना सोची उस पे के बीतेगी। आखिरकार थारे इस घर का ऐसा वो भी न्यू बता दे, चौधरी हो गया तो घर का ही हो गया, हैं? बेबे, मेरा तो ना कति माथा पाटण हो रहा सै। अर कहण का के फायदा है, दोबारा मैं शर्माण का के फायदा, के रुपये दिए जाएंगे? मैं तो अपने बाबू ने बताऊंगी, मेरा बाबू ए करेगा कि मैं करेगा, मन्ने तो वो ही दिखे सै। हेलो, हाँ बाबू, पहुंच गई, रुपये भी दे दिए। बाबू के राजी हो गए, मेरी गलती होगी जो मैं इनकी सुन के तेरे धोरै आगी। रोऊं ना तो के करूं बाबू, न्यू बता। वो सूरज, थारा दामाद, मिनट में नाट गया रुपया ने लेके, न्यू बोला, इन रुपया ने भूल जा, तेरे बाबू ने दिया ही के था। और ऊपर ते मेरी सासू इतनी मीठी बोल्या करती, वा भी अपनी छोरे के ताल में ताल मिलावे बाबू। बाबू, तू न्यू मत ना करे, तू न्यू मत ना करे, मने बेरा सै बाबू, तू कित्ते देवेगा, क्यूकर के करेगा? ना बाबू, अपने हाड़ बेच के ते के, न्यू बता। हाँ, तू आ जा, तू आ जा बाबू, छो तो उठण की बात सै बाबू, न्यू बता। तन्ने तो इतनी सोची, तेरी के सोची ने? तेरी इतनी भी ना सोची। तू सोचे, चाहे चिंता में मर जाओ, उन्ने तेरी के सोची? ठीक सै बाबू, तू आ जा तगाजा करके, चाहे तो ये देंगे और नहीं देंगे ना, और तो मैं भी फिर इनका घर नहीं बसाया करती, मैं भी तेरी गेले चालूंगी। जब तेरी ना रखेंगे तो आड़े मैं रह के के करूंगी? आर्या पार्या होगा बाबू, तू आ जा। ठीक सै। हाँ, ए बाबू ती कह तो दी, ये बाबू आण की कहवै सै। अर सही बताऊं, मेरे तै ना इसा हो गया, कती सारी देह का सुत सा लिकड़ गया। के करूं अर के ना करूं, पर बाबू सै, मेरा बाबू बहुत समझदार सै, जो भी करेगा ना सही ए करेगा, मन्नै चिंता लेण की जरूरत ना सै। देख, क्यूं ढाल नशे में पड़ी आई है, जबकि पड़ी रहेगी तलाकण। मैं कौन सा न्यू कहूँ सूं के उठ के चाय पाणी पी ले। मेरे लेखै रोटी भी मत खाइए। हैं? यो न्यू क्यूकर आ गया चाणचक? न्यू बना मेरी से तू चैन ते सो जाएगी तू, हैं? ये बात है। ये बात है। क्यों खखाया आवै सै? आ क्यों ना? पीछे क्यूकर नाटगी तू? एक बात बता, तन्नै छोरी ब्याह राखी सै, थोड़ा नीची आवाज में बात कर ले। कती नीची बात नहीं करूं। अच्छा। हाँ। म्हारे आगे गडरावैगा? अरे एक बात बता, पीसे मन्नै अपने धोरे तो ना दे रखे? ना दे रखे तो ना सी। अपनी भाभी धोरे तो दवा रखे सै पीसे। अर तम नाट क्यूकर गए, तमने देने पड़ेंगे। हम ना ल्याए, तेरी छोरी ल्याई थी ना। हाँ, मेरी छोरी ल्याई थी। तेरी छोरी ताई तू के ना करेगा? तो छोरी का दाब दी तुमने। के गू दिया था तन्नै ब्याह में? न्यू मन्नै अपनी छोरी ते ल्या के दे दिया अपनी सामान। शब्द मुताबिक सब तुम दे रखा अपनी छोरी ते। बैठ मना मेरी गैल, फालतू बोलण की जरूरत ना सै। घणे लालची आदमी पाए तमने, अपना छोरी दे दी, सब कुछ दे दिया। हाँ, तुमने तो सार ना लाया। इतने बेरा पाट गया ना हम लालची सां। आगै मत दिए। आगै मत दिए, हमने ना जरूरत रे क्यां की। पीसे नहीं दिया तुम्हें? ना, कोन्या दिया पीसे। ताड़े मरूंगा। अरे मरेगा? हाँ, सोशल मीडिया पे वायरल करके और जब मरूंगा। बोल बाला लिकड़ लिया म्हारे घर तै। अरे मैंने हाँ। तेरा कहीं करूंगा, तेरे डरो मैं इतना। बाबू। ए, रोक लिया मेरे बाबू ने। क्या हो गया बाबू? बेटी, मैंने तो काम करना था, करने दे। ये के करे बाबू, न्यू बता तू। न्यू कैसे सोशल मीडिया में वायरल करके म्हारे रुपये छोरी पे मंगा लिए नाट के, जब मरूंगा। कह दे इसके, सही है, तेरे बाबू ने। सोशल मीडिया पे जाना चाहिए। ए, रोक ले, तो मत ना करे चौधरी, मत करे। मत तो मैं किसे नाट जाओ लेके। सही बात है बाबू, न्यू ए करड़ा होना चाहिए, न्यू ए जो तू हो रहा है। तम आत्मा तो पान लाग रे, मन्ने कौन सा अपने तो दे रखे। हाथ जोड़ू सूं, मत ना कर अपनी वीडियो में। हमारी कोई जात पात नहीं। हाथ जोड़ू सूं चौधरी, और मैं दूंगी चाहे मैं, मेरे नाम के दो किल्ले सै। मैं कल बात करके आऊंगी, और तेरी बेटी न्यू करेगी ना 2 महीने में। तेरी जुबान ना मैं छोड़ के जाऊं। हाँ, ना तो यो ही काम करती है बाबू जो कहवै सै। मैं तेरी गेल सूं बाबू, ठीक है? बस अपलोड करना बाकी रह रहा है। बाकी काम मैंने कर लिया, तेरी रिकॉर्डिंग भी कर ली, तेरी इज्जत, म्हारी इज्जत न्यारी न्यारी कोन्या। इब एक कर ली माँ, जब न्यारी न्यारी कर ली थी। एक होगी, एक तन्नै बेरा ना मेरे किल्ले नाम है। हाँ। और मैं अपने किल्ले बेच के, ते मेरा बेटा दो चाहे ना दो, और मैं अपने किल्ले बेच के दूंगी तेरे बाबू के रुपये। मेरी सासू ना कर दी। न्यू तो मेरी सासू का बेरा सै, जुबान की पक्की सै, हैं? ऊंचे छो में आ जा, पर जबान की इसी सै, एक बार कह दो वो काम करेगी। ठीक सै। टाल कर दे बाबू, ठीक सै। माँ। ना, वीडियो सारी दुनिया में तो बेइज्जती हो जाएगी। ना, वीडियो तो बाबू राख। मरण के जीवन के, कितना बाहर लेकर के नहीं। 5-4 दिन में, 10 दिन के भीतर पीसे आ गए तो ठीक सै, ना तो फिर देख, तेरी छोरी 2 महीने का टाइम दे के आ रही है ना, मैं महीने में पीसे दे दूंगी। इब किल्ला भी बूझूंगी, के तो बात करूंगी, टाइम तो लगेगा। अब तम भी माँ प्यार की भाषा नहीं समझे, ठीक? प्यार की भाषा थारे समझ में नहीं आई। तो जी पागल सै, गरीब सै, अपने लुट्टे जाओ गरीब ने, हैं? मर जा का साला मरेगा तै। जुबान से नहीं मानता, लातों का भूत है। बाबू, बैठ, चाय बना के ल्याऊं। ना बेटी, चाय ना बाबू, आया सै तू। छोरा बुलाण की भी फुर्सत ना दी, दिन में तारे दिखा दिए। बाबू, चाय चू की, मैं तो पाणी पूणी की, मैं तो पी जा। न्यू बता। बेटी, मेरे तो आग लाग गई ने, न्यू तेरा फोन गया जब। बाबू, तहाँ भर ली फिर रुपया की। हाँ, ठीक सै बेबे, हाँ, भर लेते हैं। न्यू कर बाबू, मानता अरे, देश रहेगा। नो कतई नौकरी के काम मान तान ते दे जा। ना, ना, अब तेरी बड्डी मान तान ले राखी सै हमने तै। माँ, इब भी तू इसी बात करे सै। 5 लाख रुपये दिवा रखे, थारा काम चला दिया। ठीक सै, ठीक सै चौधरी, हाथ जोड़ के देंगे, महीने तै पहले आवेंगे। ठीक सै। हाँ। चल बाबू रे, ठीक, छोड़ दे। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां नै, बच्चां नै प्यार, बचल्यां नै आशीर्वाद, म्हारे तै बड्डां नै राम राम जी। हमने जो नाटक बनाया सो तुमने देख लिया होगा, बता दो जी। भाई, इसा है, टोटे नफे के रिश्तेदार साथी हो सै, पर रिश्तेदारां के लालू नहीं करना चाहिए। अक पीसे लेके नाट जा, के ताम तक कतिए नहीं देवे, पर न्यू नहीं करना चाहिए रिश्तेदार गेला। उसने भी चाहे अपने धोरे दिए हैं, चाहे किते ते ल्या के दिए हैं, पर दिए हैं, देने चाहिए उसके भाई, रखने नहीं चाहिए। वाह, ये बात है, या सुनिए है, लेती हाण कुछ है, देती हाण कुछ है। बाकी जो न्यू करे है, उसका व्यवहार सारे का खत्म हो जा है। अगर व्यवहार रखना, अपनी इज्जत बनाए रखनी है, तो भाई, जिस आख्या लिए ना, उस आख्या देंगे ना, तो कोई दिक्कत नहीं। बाकी पैसा इसी कुत्ती चीज सै, अक नजर में नजर मिलानी खत्म कर दे आदमी, और लेती हाण तो बहुत मीठा हो है, फिर वो धोरे नहीं बैठता। प्यार में के रिश्तेदारी में सब क्या ही में जहर घुल जा है। तो भाई रिश्तेदारी में पीसा लेकर न रिश्तेदारी बिगाड़नी है, घणा वो नहीं करना चाहिए। पीसे के मामले में जायज जायज बात करनी चाहिए। बाकी दूर ते ले ले, उड़े तो आदमी प्यार ते दे दे है। बाकी जो लेण आला ना, वो सब एक से कोन्या, वे सारे ढाल के हैं भाई। जिस आख्या ते लेना, उस आख्या ते देना चाहिए, चाहे रिश्तेदारी हो, चाहे गाम हो, चाहे पड़ोस हो। जो देगा उसका हाथ नहीं रुकेगा, वो ऊंचे चढ़ेगा, बरकत भी होगी। जो लेकर नाट जाएगा, उसका कदे ऊपरला नहीं बचेगा भाई। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लग्या। राम राम जी। और शेयर का जोटा मार दियो।